अरे वाह, वो मोर जनम नहीं होइस यार। आज से 5 साल पहले कौन सा तुम्हें याद नहीं? तो ठीक है। लड़का कथे, जगह जगह मा पुलिस के डेरा, जगह जगह मा पुलिस के डेरा, कते कोती मैं हवों, कते कोती मैं हवों, या हो, या हो, या हो, कते कोती मैं हवों, कते कोती मैं हवों, या हो, या हो, या हो। मोर ददा ना जब तक लॉकडाउन नहीं खुली तब तक बिहाव नहीं करे, जब तक लॉकडाउन नहीं खुली तब तक बिहाव नहीं करे, तो बिहाव में कते खोजी भैया, कते दूसर मन कर दे। और ओकर बाद सियान मन के कहावत याद आ गया मोला, का? लड़का कथे, जमत हे त देख नहीं ते, अरे वाह, जमत हे त देख नहीं ते, दूसर जगह पे। तो लड़की कथे, वाह रे बाबू, ओकर तो जमत हे त कान में गोठियाए, मतलब मोहल्ला मोहल्ला गोठियाए, और बिहाव करे बारी आथे त दूसर जगह ठेका था। तो लड़की कथे का? तो लड़का उसको भाव बोलने लगेगा। तोरे करा मैं आहूं वो, 12 झन बरतिया मिला हो, लॉकडाउन के नियम बिहाव रचाहूं। लड़की कथे, गीत के गीत आप मन बहुत मया दुलार के आशीर्वाद दे हो। और यही चैनल पे राम कन्हैया, जय जगन्नाथ, बसदेवा की, बाजा की जैसे